प्रतिष्ठित्यै प्रतिष्ठित्यै रज्वा रज्वायया प्रतिष्ठित्यै प्रतिष्ठित्यै रज्वा प्रतिष्ठित्यै प्रतिष्ठित्यै यया रज्वा रज्वायया यया रज्वोत्तमामुत्तमागं यया यया रज्वोत्तमा रज्वोत्तमाङ्गाङ्गां रज्वा रज्वोत्तमाङ्गामुत्तमामुत्तमां रज्वो रज्वोत्तमाङ्गाम् उत्तमाङ्गामुत्तमामुत्तमाङ्गामाजेदाजेदामुत्तमामुत्तमाङ्गामाजेद आजेदित्याजेद आजेत्तां भ्रातृव्याय भ्रातृव्याय तामाजेदाजेत्तां भ्रातृव्याय भ्रातृव्याय प्रभ्रातृव्याय भ्रातृव्याय प्रहृदयाय दुहृदयाय प्रभ्रातृव्याय भ्रातृव्याय प्रहृदयाय प्रहृदयाय निर्हृदं निर्हृदं प्रहृदयाय प्रहृदयाय निर्हृदमय वै प्रहृदयाय प्रहृदयाय निर्हृदमय निर्णितमितने हितमो निर्णितमय वैवास्मास्मय वैवास्मय प्रप्रास्मास्मय प्रप्रास्मास्मय प्रप्रहिणोति हिनोति प्रप्रास्मा अस्मय प्रप्रहिणोति हिनोति हिनोति धर्मे तिष्ठतु ते बुद्धिर्लोके तिष्ठतु ते यशः गृहे तिष्ठतु ते लक्ष्मीराज्यं तिष्ठतु ते जगन्न दुरितानि पुनस्सन्ति वर्धन्तां सुकृतानि च भविष्ये तिष्ठतु ते भौम आकल्पान्तं श्रियासः अव्याधिना शरीरेण मनसा चरिराधिना क्रोरयन्वर्धनावास तज्जीव शरदां शतं भद्रो राम भद्रो भद्रया मङ्गलरूपया सीतया सजमानः सम्पद्यमान आसमन्त्रारागात् मृदुन्ययागवधारण्यमगात् चारभरदारहत्ताररावणस्वसारं मातृवत्पूज्या जगन्मातरं सीतां मध्ये दिज्जन्यगमने वादु ततः सुप्रकेतै सकलार्धहारविद्युभिक्तां षड्भरषक्तै कमनीयाभिर्वर्णैः आकारविशेषैश्चैव तिष्ठन् विशेषेव स्थितवान् तस्य निजातरा भवते तस्यान्तरा भूयसे शुभवचनाय जातवेदमिदकं सर्वं सचराचरन् शुद्ध्युत्पत्तिप्रलयं न्यायेन अच्छाय सदवाममिति सोमं प्रसवे नाभिषवाय सोमं राजान अमृतमराजीयतो निदहाति दहाति भस्मै करोति सोमोदित्यर्थः सनपरुषदति दुर्गाणि दुर्गमनानि स्थानानि नावेव सिन्धं यथा गच्छेत् कर्णधारो नावेव सिन्धोश्चन्दनान् नदीं जलदुर्गान् महाकूलान् तारयति दुरितात्यग्निरति दुरितानि तारयति तस्यैषा परा भवते तस्योत्तरा भूयसे सुभवजनाय सौज्ञानं विज्ञानं प्रज्ञानं जानति विजानतो संकल्पमानं प्रकल्पमानमुपकल्पमान उपकल्प्तं क्लुप्तं श्रेयोपश्रेयाजत्सम्भूतं भूतं यत्र प्रभानाभान् सम्भवान् आगस्तेजस्वानादभक्तस्तवन्नमितवन्नो सरस्वति प्रिये प्रिये सरस्वति सरस्वति प्रिये प्रेयते प्रेयते प्रिये सरस्वति सरस्वति प्रिये